जय धरम। जय धरम। तो बहुत ही दवले संदेश एन चिआ बेद्दा लक्कादन कि इन्ना सचमुच मुड़मा मिसाल चौक चो रई, आ चौक गुसन जो एंग्है एड़पा चितरंजन उराँवस गही एड़पा नू इन्ना बढ़िया से 21 दिन के उपवास सुक्रमणि उराँव गही जो कि पद्दा हेको बिडरा चान्हो राँची। इदी गही 21 दिन के उपवास इन्ना पूरा मंजा। और कांति उराँव रई, इदी गही पद्दा हेको करानी टोली, रातू राँची। तो इदी गही 7 दिन की उपवास रहचा पूरा मंजा। तो इन्ना गे नमा गे बहुत ही खुशी और दवले, एन बआ चाहोन कि नमा गे होरमर गे अपन धर्म नू स्थित मनर की अपना खुद के धर्म नू नमा गे इन्ना हर संभव बछाबअना और रक्षा और सुरक्षा नना की जरूरत रई। इन्ना उपवास पियास ख़क्खरका के बाद नू कुछ कुछ आलर, मतलब, पोलनर गुट्ठी, प्रोग्राम गुट्ठी नन्ता या एड़पा गुट्ठिन पोल्लन नन्ता, तो ईरिन आयो दिम तिंकी रई, चाला आयो, आ तिंका अनुसार इन्ना बरचर इसन बढ़िया से प्रार्थना मनो, बिनती मनो और प्रवचन मनर की ईर गही उपवास एम तोड़ो। तो अक्कुन एम परिक्रमा भजन नन्ते हुए, चाला कोबिन ता मंदरार के अक्कुन बरआ लगदम। जय सरना। जय सरना। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे।